बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो म्यूजिक बाय मोहन यादव। प्रेजेंटेड बाय विदेशी लाल एंटरटेनमेंट। गहना के बिछवना नसले बा मजले पे में पाजा कसले बा। हाँ गहना के बिछवना नसले बा मजले पे में पाजा कसले बा। बैठे था हरा के दहिया को मजूर भाई सोया के रोज रोज कोयला से भी पिलो presented by विदेशी लाल एंटरटेनमेंट। म्यूजिक बाय मोहन यादव। मोरहन जवानी के कोई पानी पानी सेज लाइक ये जेना भइल मन मानी। मोरहन जवानी के कोई पानी पानी सेज लाइक ये जेना भइल मन मानी। मोर जैसे नरजी गिरा सोखे सोर धाई सोया के रोज रोज कोयला से भी पिलो presented by विदेशी लाल एंटरटेनमेंट। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो